हर हर महादेव। मैया भवानी की जय। माता दुर्गा की जय। भगवान शिव शंकर भोलेनाथ की जय। मैया भवानी की जय। हो गौरी पुत्र गणेश की जय। आज हम जो कथा लेकर आयल बनी एक राजा और एक डोम के हवे। बहुत ही मन भावन, बहुत ही सुंदर कथा हवे। अगर आप लोग ये कथा के पूरा अंत तक सुनम तो मन बहुत खुश होई और समझ में आई कि कथा में का बतावल गइल बा। और जो कहल जाला कि कैसे या मनुष्य ऊपर आवे, मतलब ऊपर जाने या कैसे नीचे आवे ने, एहू भाव के में प्रकट कइल बा, दिखावल गइल बा। तो पूरा अंत तक के कथा के आप लोग जरूर सुनम। आप लोगों से विनती बाटे कि अगर हमार कथा पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब कर ले और कमेंट बॉक्स में हर हर महादेव मैया भवानी की जय जरूर लिखो। काहे कि कमेंट बॉक्स में इतने लिखले से भगवान भोलेनाथ और माता दुर्गा के आशीर्वाद आप लोगन के ऊपर सदैव बनल रहे। तो आई अब हम कथा के शुरू करतनी। और इससे पहले के विनती बा कि अगर हमारा कथा पसंद आ जाए तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले और बेल आइकन के दबा ले, जैसे आप लोगन के हमेशा अच्छा अच्छा कथा सुने के मिले। तो ध्यान से सुनी गुरु बहिना सब, गुरु भाई सब की कथा कौने भाव में बा, कैसे बाटे। एक राजा रहने, जो कहल जाला एक राजा रहने, बहुत ही अमीर रहने। उनकर एगो बेटी रहली। पूजा पाठ में उनका बड़ी ध्यान लागे। वो बचपने पर से भगवान भोलेनाथ के भक्त रहली। बढ़न भइली, शादी बियाह भइल। और शादी बियाह भइले के बाद से भगवान भोलेनाथ सोचने कि सब केहू आवेला हमरे दुआरे, तो केहू अपन कष्ट सुनावेला, केहू दुख सुनावेला, केहू कुछ सुनावेला। केहू ये मांगेला हमारे बेटा के नौकरी लग जाए, हमारे पति के नौकरी लग जाए, हमारे पति ऐसे रहे, बेटा हमरे ऐसा रहे, बेटी हमरे खुशी से रहे, हमरे घर में ऐसे रहे वैसे रहे। लेकिन ई जो भक्त बाटी छोटाने पर से बढ़न हो गईली, पूजा करत करत और सब कुछ ऐली हमेशा, लेकिन कबो अपना लिए कभी कुछ ना मांगली। भगवान भोलेनाथ सोचता ने कि चला आज इनसे पूछिए ली के शिष्या तो के का चाही। प्रगट भइने और वो राजा के बेटी के सामने कहत का बाने आके कि हे भक्त, तुहार शादी हो गे, अब तू अपने घरे जाता लू। इहवा रहलू, पूजा पाठ ते करत रहलू, बचपने पर से तू हमार भक्त हो, लेकिन तू हमसे कबो कुछ नहीं मांगलू, ऐसन काहे। तो कहत का बाड़ी कि हे भोले बाबा, हमके कुछ ना चाहिए, हमरे लिए सब बा, और हम का करम, जितना हमरे किस्मत में लिखल बा और जमन बा सब बा। इतने बात कहली या कहत भर में फिर रोए लगली, काहे कि उनके दया ये बात के आ जा कि हम माई बाबू के छोड़ के जाता नहीं। तो फिर कहता ने भोलेनाथ, तब काहे रोवतलू। तो कहत का बाड़ी, माई बाप के छोड़ा तनी यही से। तो भोलेनाथ कहता ने, अच्छा ठीक बा, जब छोड़ा तलू तो फिर पूजा पाठ करबे करबू। कहत का बाड़ी, हाँ करम, हम जहाँ जाई वहाँ राउर पूजा पाठ हम तब फिर करम। तो कुछ मांग लो। कहतली नहीं, हम कुछ नहीं मांगम। तो कौना भाव में भोले बाबा उनसे कहता ने और कौने तरह कहता ने, ध्यान से एक भजन के भाव में सुनम लोग, ध्यान से। बचपन से कैलू शिष्या हम रो भजन बाहो, हम रो भजन बाहो, नहीं मंगलू कोनो वरदान बाहो रा। बचपन से कैलू शिष्या हम रो भजन बाहो, हम रो भजन, नहीं मंगलू कोनो वरदान नुहोरा, नहीं मंगलू कोनो वरदान नुहोरा। अरे बचपन से कैलू शिष्या हम रो भजन बाहो, हम रो भजन बाहो, नहीं मंगलू कोनो वरदान नुहोरा, नहीं मंगलू कोनो वरदान नुहोरा। माई बाप तेजलू शिष्या हम
रोकरनवा हो हम रोकरनवा हो आजु मांगा कौनो वरदान हो राम आजु मांगा कौनो वरदान हो राम माई बाप के तेजलु शिष्या हम रे करनवा हो हम रो करनवा हो आजु मांगा कौनो वरदान हो राम अरे बांगा शिष्या तू वरदानवा हो तू वरदानवा हो जो तोहरा मनवा में बाटे हो राम जो तोहरा मनवा में बाटे हो राम अरे मांगा हो शिष्या तू वरदानवा हो तू वरदानवा हो जो तोहरे मनवा में बैठल बाटे हो राम कहतली भोले भगवान से भोलेनाथ से हमके कुछ ना चाही लेकिन फिर भी भोग बाबा कहत ने नहीं मांगला तुम्हारे जो मन में बाटे तो कहत बाने फिर से कैसे मांगी मांगी कहतनिए हमरे शिव गुरु हम रे हो शिव गुरु जो हमरे मन में बाटे नु हो राम मांगी मांगी कहतनी हम रे शिव गुरु हम रे शिव गुरु जो हमरे मन में बाटे नु हो राम जो हमरे मन में बाटे नु हो राम तो कहतनली कि देखा शिव गुरु हम मांगतनी जो हमरे मन में बाटे तो ध्यान से सुनम और जो मांगतनी ओके पूरा जरूर करो तो भगवान भोलेनाथ कहले बाने हाँ ठीक बा। तो फिर ओकरे बाद से कैसे कहतली अरे रउआ से मांगिए गुरुजी है वरदान होई है वरदान हो कैसे लोग आवस कैसे जासन हो राम अरे रउआ से मांगिए शिव गुरु इहे वरदान होई है वरदान हो कैसे के लोग आवस जासन हो राम कैसे के लोगवा आवस जासन हो राम अरे मांग तू मांग शिष्या नीमन नाही मंगलू हो नीमन नाही कइलू हो ये बाटे विधि के विधान हो रा ये बाटे विधि के विधान हो रा मंगलू त मंगलू शिष्या नीमन नाही कइलू हो नीमन नाही कइलू हो ये बाटे विधि के विधान हो रा ये बाटे विधि के विधान हो रा मंगलू त मंगलू शिष्या नीमन नाही कइलू हो नीमन नाही कइलू हो कैसे दीही इहे वरदान हो रा कैसे दीही इहे वरदान हो रा मंगलू त मंगलू शिष्या नीमन नाही कइलू हो नीमन नाही कइलू हो कैसे दीही इहे वरदान हो रा कैसे दीही इहे वरदान हो रा फिर ओकरे बाद से कहत का मतलब बाड़ी कि जौन हम मंगले बानी उहे चाही हमके दूसर कुछ ना चाही भोले बाबा उनके दे देले बाने उहे वरदान जो कहले बाड़ी। तो भोले बाबा कहले बाने सुन जब केहू मोरी तो ध्यान लगा लियो और जो जब केहू जनियो कि जन्मे वाला केहू बाटे
तबो तू ध्यान लगा लिया। जब केहू मरी तो जान जेबू कैसे उ जातने, और जब जन्म ली है और ध्यान लगा लेबू तबो तू जान जेबू कैसे उ आवतने। तब ते उनके गांव में का भइल कि कुछ दिन के बाद उनका ससुर मुँह ने ध्यान लगा देहली तो देखत का बाड़ी हमरे ससुर के ऐसे ही घींचत के ले जाता लोग दूत लोग, मतलब कुछ दूत लोग आए लोग आ घींचत के ले जाता लोग जंगल झाड़ी से सब कुछ से। और ओकरे बाद का भइल कि जब जन्मे वाला एक जने रहने तो देखत अली उनके बड़ी आराम से ले आके धरती पे रख देवल गइल बा। तो फिर से ओकरे बाद का भइल बा कि वही कुछ दिन के बाद जब जन्म हो गइल बा एक जने के, वो देख लेले बाड़ी, मृत्यु हो गइल बा तब वो देख लेले बाड़ी। फिर एक कुछ दिन के बाद एक डोम के मृत्यु भइल, यानी डोम मर गई ने। तो फिर ध्यान लगौले बाड़ी और ध्यान लगा के और फिर वही शिव गुरु के याद करतली। तो देखा तली शिव गुरु के कैसे ऊपर ले गइल बा ने दूत सब, तो उनके लिए सोने के रथ आइल बा, उनमें बैठा के उनकर आत्मा के ले जाइल जाता। तब ये खूब रोवे लगली और खूब रोवे लगली तो सब के कहता हई देख ने ससुर मुँह ने तो रोबे नहीं कैली, एगो डोम के मुँहला पे इतना रोवतली। आखिर वो डोमुआ का रहने हैं इनका। लगने लोग गलत थी निकाले बात ही, लगल लोग कहे और सबकर बात सुन के पति कहतने रुक तो के आज हम काटी देम। ते कौन ओसे तोर संबंध बा, काहे कि जनते बानी ऊपर गईला के बाद से ऊपर नीचे के यानी कि हई जो जाति पाति होला ऊंच नीच होला कोनो भेदभाव नहीं है, सब एक के प्रकार के बाटे भगवान के लगे। काहे कि कहल जाला भगवान के लगे तो अनेक प्रकार के आत्मा जाता, लेकिन सब एक के जैसे हो जाता और धरतिया पे बाटे ते अलग अलग बाटे। तो ओकरे बाद से पति कहतन रुक आज तो के हम काटम, ते आज कौन ऐसा कैले बारे कि सब हमार बाप मुँह न ते रोबे न कैले, एगो डोम के मुँहला पे तना आंसू। तो फिर ओकरे बाद से पति कौने भाव में कहतने और कैसे कहतने ध्यान से सुनम लोग। अरे तोहरा के काट बेरनिया अपनी महलिया हो, अपनी महलिया हो, कुलबा में दगिया लगावेलु हो राम। अरे तोहरा के काट बेरनिया अपनी महलिया हो, अपनी महलिया हो, कुलवा में दगिया लगावेलु हो राम, कुलवा में दगिया लग। तोहरा के काट बेरनिया अपनी महलिया हो, अपनी महलिया हो, कुलवा में दगिया लगावेलु हो राम, कुलवा में दगिया लगावेलु हो राम। तोहरा के काट बेरनिया अपनी महलिया हो, अपनी महलिया हो, कुलवा में दगिया लगावेलु हो राम, कुलवा में दगिया लगावेलु हो राम। तो ओकरे बाद से कहत लिका कि हम ऐसा कोनो काम नहीं की कैले जैसे कुल में दाग लगौले बानी। आप हमके गलत समझतनी और केहू जो कहता वो बात गलत बा, डोम से हमारा कोनो ऐसा रिश्ता ना रहेला। लेकिन वो बात के कैसे समझावे, काहे कि शिव गुरु भी उनके वचन देले रहने कि जो हम तो के कहतनी तू देख लिया, लेकिन ये बतिया केहू से कहिया नहीं। जब तू कहबू तबे तू पाथर बन जेबू। वो पाथर बेचारी बनले के डर हम कुछ कहे नहीं। तो फिर हाथ जोड़तली और कौन भाव में कहतली, हाथ जोड़े बोले हो रनिया मधुरी बचनिया हो, मधुरी बचनिया हो, सुनी स्वामी वचन हमारनु हो राम, सुनी स्वामी वचन हमारनु हो राम। हाथ जोड़े बोले रनिया मधुरी बचनिया हो, मधुरी
री बचनिया हो। सुनी स्वामी वचन हमारन हो राम। सुनी स्वामी वचन हमारन हो राम। हम हो त खैनी स्वामी गुरु के कसम बाहो। गुरु के कसम बाहो। गुरु के कसम कैसे तूरी हो राम। गुरु के कसम कैसे तूरी हो राम। हम हो त खैनी स्वामी गुरु के कसम हो। गुरु के कसम हो। हम हो त खैनी स्वामी गुरु के कसम हो। गुरु के कसम हो। गुरु के कसम कैसे तोड़ी न हो राम। कहतली गुरु के कसम कैसे तोड़ी, कैसे कहीं समझाई आप लोगन के कि हमरा बात के समझत नहीं बानी, समझत नहीं बानी। पहले मेरे बात के समझ ली कि हम का कहल चाहतनी, लेकिन कोई नहीं पावतनी। जब नहीं मनले बाने कहले बारी ठीक बा, गंगा जी के तीरे चली, हम हमें सब बात बताई। गंगा जी के तीरे ले गईली और बात बताल शुरू कैली। तो ओकरे बाद से कोना भाव में शंकर भगवान कहतने, कहत रहनिया शिशिया, कहत रहनिया शिशिया, दूसर कुछ मांगी हो। दूसर कुछ मांगी हो। काहे के मंगलू ऐसन वरदान हो राम। काहे मंगलू ऐसन वरदान हो राम। कहत रहनी शिशिया, दूसर कुछ मांगी हो। दूसर कुछ मांगी हो। काहे के मंगलू ऐसन वरदान हो राम। भगवान भोलेनाथ कहतने, काहे ऐसन वरदान मंगलू आ कैसे अब का करबू। तो वो लगले कहले बारी आ कहत भर में ऊ पाथर हो गल बारी गंगा जी के तीरे। तो भोले बाबा से ये विनती बाटे कि जैसे सब पे दया करें वैसे उन्हों पे दया करें और सब लोगन पे दया करें। तो देखी कौन भाव में कहतने आ कौन भाव में कहतरी। अरे दिहनी त दिहने गुरुजी नीमन वरदान हो। नीमन वरदान हो। छूट गईले कलंक तोहारन हो राम। छूट गईले कलंक तोहारन हो राम। दिहनी त दिहने गुरुजी नीमन वरदान हो। नीमन वरदान हो। छूट गईले कलंक तोहारन हो राम। छूट गईले कलंक तोहारन हो राम। ओकरे बाद से कह दिले बारी पाथर हो गई बारी। काहे कि इस कहल जाला कि जे निमन कर्म करी ते सोने के रथ से जाई, या जे खराब कर्म करी तो वही तर जाई, जंगल झाड़ी से जलाते हुए सब कुछ वही तरे। ते से एक बहना सब गुरु भाई सब आप लोगों से विनती बाटे कि अगर हमारा कथा पसंद आवे तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले और ज़्यादा से ज़्यादा शेयर जरूर करो। तो तब तक के लिए हम धन्यवाद कहतनी और एक बार प्रेम से मिलकर बोल दी, हर हर महादेव। मैया भवानी की जय, गौरी पुत्र गणेश की जय।